हावनी। वीरो। हा। अरे आपण प्रत्येक गामन भजनेन जारे छा, पंगत खारे छा। वा। पण आतरी पब्लिक कतीज दिकेन मळेनी। येज मंडपेम दकाई छ। पण वो काई तारवास थोडी बेटी छ महाराज हो। नाही तर हमार हमच बोला छा, हमार हमच सांभळा छा। हावनी। तांडेवाळा लट पंगत खावच न घरती सांभळच न कुण कुण काय बोलत, कोण प्रभाती गलीम चर्चा करोच। वा, वा, वा। चर्चा कत वच, बारड बोलेन जावच ना। हावनी। अमक्या महाराज हनु बोलो न तमक्या महाराज तनु बोलो। हालो, बाबूसिंग महाराज, जल्दी जल्दी आजो। बोलोचो। बाबू। हो करा बरेन। हा। हॅलो। हा। वीरो। हा। आता नेमका काई वेरो छ? वा, वा। गारवानी कुकडो बांग दच न बायलर कुकडो हांग दच। हाव काई। आता घणेच आमेले छ कलाकार जे केती एक। हाव नी, हाव। आचे आचे विचार मांडेवाळा छ वीरो। आचे अखिल भारतीय बंजारा कवी आमेले छ। करण। हा, समाळन। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की जय। गोपीवंत भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। लाखे तिरेका कोटी ती गोरमाटीर जोर तम एकीती, गोरमाटीर जोर तम एकीती। हा, हा, लाखे तिरेका कोटी ती गोरमाटीर जोर एकीती। हा, हा। गोरमाटीर जोर एकीती। ओ, लाखे ती छोर कोटी ती। हा, गोरमाटीर जोर एकीती। ए बंजारार जोर एकीती। वा, वा। आज एकीती रेर गरज छ। आज एकीती रेर गरज छ। कारण हमारे चालू शेप। हावनी। हमारो हरिभक्त प्रकाश महाराज राणा जोडगा हमारा माऊली सामुती 51 रुपया मळो, धन्यवाद। चालू शेन सुरुवात। वा। वीरो। हा। काशीराम नायके गोगोरून। हा, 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 ओ। जागो, जागो जवान रे तम। वा, वा। अब लाखे तिरेका कोटी ती गोरमाटीर जोर एकीती। ए लाखे तिरेका कोटी ती गोरमाटीर जोर एकीती। ओ, बंजारा समाजेमा असो एक नायक म्हणून चलगो, खलनायक। हावनी। ओरो नाम छ काशीराम चव्हाण। काशीनाथ नायक। काशीराम नायक। हाव। बंजारारो। हा। वसंतराव नायकेरो सपनो देखेवाळो। हा। हमारो काशीराम नायक। वा। अरे गोर शिकवाडी सारू। हावनी हाव। स्वतः प्राण देन चलोगो। चलगो, चलगो। लाख बंजारा छ केन चलोगो। हावनी। आज समाजे काई परिस्थिती आरी छ। हा, काई आयवाळ छ करन वो एक समाजे वाट वतायो। दिशा दकाळ थळीन। हा। पण काळानी वेळवन चुकी कोनी। चुकी कोनी। हमारे काशीराम नायक चलोगो। हा। ओरे लार हमार संदेश भाऊ राठोड, ए बापुरो सपनो पूरो करे सारू। हावनी। समाजेन दिशा दकाळे सारू। वा। आज काशीराम बापुरे पगे प पग दे थळीन। हावनी हाव। आज संदेश भाऊ वो कार्यक्रम हातेम लिदो छ। हा। करम जन को। हा। लाखे तिरेका कोटी ती गोरमाटीर जोर एकीती। हा, हा। गोरमाटीर जोर एकीती। हा, संदेश भाऊ केरो, केरो गोरून। ये भिया, बोल, बोल। काल परम मोर्चा वेतो नागपुरेन। हा। तांडे तांडे ती हमार जवान निकळे गाडी लेलेन। वा। अरे काल परमेर मोर्चा मध्ये के हमने ना। हावनी। 3% आरक्षणे सारू। हा। अरे संदेश भाऊ वत लढरो छ। हा। पण कालेरो कोर। हावनी। ई कालेरो कोर जीवडान लगायो घोर। हाव, हाव। ई कालेरो कोर हमने हमारो आरक्षण मळो कोनी। वा, वा। हमने हमारो न्याय देरो कोनी। हा, हा। करेन भजन को। हा। अरे लाखे तिरेका कोटी ती गोरमाटीर जोर एकीती। हवा, हवा। जोर एकीती। ओ संदेश भाऊरी सेना केळी। हा, हा, बोल, बोल। एकीतीर जोरे गोरमाटीरोनी। बोल भाई बोल। हा, बोल। लाखे तिरेका कोटी ती गोरमाटीर जोर एकीती। हा, मारो बंजारा समाज एकेती रे जाय करताईन। हाव। हमारो दुधराम भाऊ वडते, राहणार मंगरुळपीर डाबा। एरे संबंध हमारे मंडळीन 21 रुपया मळो, धन्यवाद। बाबू। हा। हमार नौजवानेन फोन आयो। हाव नी। तांडे तांडे माईती। हा। जास्त जास्त लोक नागपुरेरे मोर्चामा, हा, अधिवेशनेरे मोर्चामा आई छा। वा। अन हमने 3% आरक्षण मारे बंजारान मळी छा। हाव, 3% छ जको समाळन रखाडी छा। एर सारू। हाव नी। संदेश भाऊ। हा। तांडे तांडे लगन जारो छ। वा, वा, वा। अरे अब आता। हा। वाशिमेमा आज भी काम चालू छ। हाव नी। हमार छिजाबरे शिक्षण वेई छा। रायसेना स्टडी सेंटर चालू छ। चालू छ। हा। अन तांडे तांडेती सेवेन एक एक रुपयाती मेहनत करताळीन ओन मदत करो। हाव नी, हाव। समाजेर भूषण छ वाशिम। वा। अरे आपण छोरा शिकित छा। हाव नी। शिको आणि शिकाओ। वा। घडो राज घडाओ। हाव नी। राज घडाय सारू अवलादेन शिकायेर गरज छ। वा, वा, वा। करन। हा। संदेश भाऊ केरो केरो गोरून। बोल भाई बोल। चाली राहणो हा। आरक्षण कोनी मळो लढो छ जान। हा भाई बोल, बोल, हानो। बोला के तिरे का कोरी दी गोरमाटी। ए मंत्री तेरी बात। हाँ। ए मंत्री तेरी है बात। हाव नी। पण मेरा समाज का भी देख ले बेटा तू हाथ। वा, वा, वा। बेटा जर हात वतार विय। हाव नी। आज ईज समय छ। हा। आज गोरमाटीम जर पाणी बंजारारो विय। वा। वसंतराव नाईकेर सोगनेती केरो छु। हाव नी। वसंतराव नाईकेरो सपनो पूरो व्हायचा चाय। वा। काशीराम नाईकेरो सपनो पूरो व्हायचा चाय। हाव नी। तांडे तांडेती एक दन मोर्चा निकळी चाय। वा, वा, वा। 3% आरक्षण गोरमाटीन मळी चाय। हा। हमार छिचाबर शिकरेच यार कधीतरी कुळेर उद्धार व्हायचा चाय। वा, वा, वा। संत सेवा भा को। हा। ज्या कुळाशी जन्म घ्यावा, हा, त्याच कुळाशी उद्धार करावा. उद्धार करावा हो। अरे बंजारा समाजेम जर जन्म लिदे वियो, हाव नी। तो बंजारा समाजेर विचार करो। वा, वा, वा। करन भजन को। हा। लाखे तिरक कोटी दी गोर। बंजारारी जोर सब। काई कोनी पडो रे निशा पाळीम। बोल, बोल, हालो। ध्यान करो अवलाद तारी किम। बोल दिला बोल, हानो। तमन्ना के तिरक कोटी दी गोर। बंजारारी जोर सब। हमार माऊली को, केल्यानं होत नाही। आधी केलेच पाहिजे. केल्यानं होत नाही आधी. हा, केलेच पाहिजे. अरे दिशा दकाळो। हा। मार समाजेम। हाव नी। काई रीत छ, काई ताकद छ। वा। लट कोरी कोर पना मांगी छ। हाव नी, हाव। अब जी समय छ। हा। नाहीतर ज्याचा खाऊ मटण अन त्याचा दाबू बटन। वा, वा। बेटा, तमार अवलाद चल जाय नटन कटन। हाव नी, हाव नी। येम मत ध्यान दीजो। हा, हा। ए निशा पाळीती सावध रो। हाव। अरे गोरमाटी ठोकरेती सस्या मारेवाळो समाज। हा। मेहनत करेवाळो समाज। हा। आज आपणेन जागेर गरज छ। हा, जागेर गरज छ। संत कच, केल्यानं होत नाही आधी. केलेच पाहिजे. तो ओर सारू एकोबा करो। हा। तमार पिढीन धक्को लागेवाळो छेनी। वा, वा, वा। हमनेन एकोबा करेर गरज छ। हा। करन भजन को। हा। बोल बोल रे वीरा बोलेन आई जू, एके राते सारू, एके राते सारू। हा, एके राते सारू, एके राते सारू, बामणी रे आई जू। हा, सुभाष भाऊ उदयभान जाधव, हमारे भाऊ सामुती समाज एक रे चाय करताळीन, ओरे सामुती 21 रुपया मळो, धन्यवाद। चालू से सुरुवात। बोल बोल रे वीरा बोलेन आई जू, एके राते सारू, एके राते सारू, बामणी रे आई जू। एके राते सारू, एके राते सारू, बामणी रे आई जू। फोन किदी भेन, किदी भाईन। अरे आठवण वीरा, अरे बोलेन। ए भाई बोल, हानो। आठवण किदी रे भेन, किदी भाईन। वा भाई बोल, चाल। अरे आठवण वीरा यारी तू बोलेन। वा भाई बोल, बोल, बोल। आई रे वीरा बोलेन। आई तू एक रात दारू, एक रात दारू बाबारी रे आई तू। वा भाई वा। एक रात दारू, बोल, बोल। एक रात दारू बाबारी रे आई तू। ओ, हमारे चालू शेप, हमारो सुदाम भाऊ जाधव, सलानी बाबारो भक्त, राहणार गोलवाडी। माऊली समिती भाई भेनेर विषय प 51 रुपया मळो, धन्यवाद। चालू शे सुरुवात। भेन फोन भाईन करच, ए वीरा। हा। ए मोबी। ए मोबी। तार आठवण आरी छ रे। हाव। तार आठवण आरी छ। हा। ई लाडली भेन तोन बोलेन आरी छ रे। बोलेन आरी छ। झाला। हा। भेन आई देगाई भाईन बोलेन। वा भाई बोल, देगा। बोल, बोल। कपटी भाई कलप लगायो घरेन। ए वा भाई बोले, हानो। भेन आई, आई रे भाईन बोलेन। बोल, बोल, चाल। कपटी भाई कलप लगायो घरेन। ए वा भाई बोले, हानो, हा, हा। आई, आई रे वीरा बोलेन। आई तू एक रात दारू, एक रात दारू बाबारी रे आई तू। वा भाई वा। एक रात दारू, बोल, बोल। एक रात दारू बाबारी रे आई तू। ओ, नानक्याज, नानक्याज बाल बच्चा, छोरी छोरा लेन भेन। हा। भाईरे घर चलेगी। वा। भेनेरो मन थामेनी। आहा। मार भाईर तब्येत कशेक विय? वा। मार भाईर काई चालू विय? काई चालू विय? करताळीन। हावनी। लगबग, लगबग भाई घर भेन चलेगी। वा। अन भोजाई कायदो काढी। हाव, हाव। भाई भेनेर फायदो लिदी। वा। अन घरेन ताला लगाताळीन। हावनी। ओरे मायरेन चलेगी। चलेगी, चलेगी। रतनारी लागी तोन गोडी रे तुळश्या। हा, रतन्यारी लागी तोन गोडी रे। चालो सासरवाडी। हा। अरे सासरवाडी बिरेन लेन चलो गो। वा। अन भेन आंगणे हुबी वेरी। हावनी। कुणसे देवेरी वीरा करना की चोरी। वा, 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 बोल हानो, हा। एकली भेन का वेगो रे वेरी। वा भाई बोल हानो। कुणसे देवेरी मोबी कीदी चोरी। ए वा पटे बोल हानो राज। एकली भेन का वेगो वेरी। ए वा भाई बोल हानो राज। आई, आई रे वीरा बोलेन आई तू, एक रात दारू, एक रात दारू बाबारी रे आई तू। वा, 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 वा। एक रात दारू, बोल। एक रात दारू बाबारी रे आई तू। ओहो, मत भूलो लाडली भेनेला। हा। बोलो दास सेन करो छू, सांभळो जवान मारी वातेन। बोला। भेन आवा तोन राखी भादेले, भादेले मारो। भाई आवा तोन राखी भादेले। आहो, जे भाईन छेनी देख भेन, हा। रक्षाबंधन रो छतन याद करच वो लाडली भेनेन। हा, हा। मारी भेन छेनी राखी भादेले। मारी भाई छेनी राखी भादेले। ओ, वेळेर बंधनचे टाइम एक रो। हा। जय सेवालाल, जय सेवालाल।